नी जेठाणी जी, मैं इयां केवे, मैं बारे काढूं जेठाणी जी थाने। नी, नी, मैं बारे काढूं। इयां कांई करो, हैं? मारी जेठाणी कोई मगरमच्छां का बाड़ा के मांयने थोड़ी पटकवा देऊं मैं थाने, हैं? नी जेठाणी जी, मैं बारे काढूं। पर अबार तो मारो पेट दुखे जेठाणी जी। बड़ी सासू जी, मारी कीं गलती कोनी, मैं तो सवाल पूछ्यो खाली। अरे देवराणी जी, आज कांई बात है, घर ने बेजा चमकाबा में लाग्योड़ा हो, हैं? और रसोई में इसी खुशबू आ री है, बीनणी कीं पकवान बणावे थांकाली, है ना? कांई बात है आज? अरे जेठाणी जी, थाने ध्यान कोनी कीं, आज सासू जी आ रिया है गांव अठे। ओ, इयां कीं, सासू जी आवे है? हाँ, जो ई वास्ते मैं तो पूरा घर ने चमका दियो भाई, ओ पूरो घर साफ करा दियो और मारी बीनणी को इसो बढ़िया बढ़िया खाणो बणा दियो। सासू जी राजी हो जाणा चाहिए। थे थांकाला घर ने कोनी चमकाओ कीं? थे ही चमका दो, सासू जी राजी हो जा ज्यूं, मैं तो चमका दियो। ए, देवराणी जी, बताओ मारी मुट्ठी में कांई है? थांकी मुट्ठी में? मने कांई ठा थांकी मुट्ठी में कांई है जको। मारी मुट्ठी में सासू जी है, सासू जी। हैं? हाँ, और जित्ते म्हे जेठाणियां बैठी हां ने, जित्ते तो म्हे थाने देराणियां ने सासू जी की नजर के मांयने चोखी कोनी बणवा द्यां। चाहे थे कित्ता ही तो काम कर ल्यो, कित्ता ही थे पकवान बणा ल्यो, कित्ता ही थे आंगणा चमका ल्यो, चाहे थे कित्ती सफाइयां कर ल्यो, कित्ता ही काम कर ल्यो थे, सांची के मांयने देराणी जी हो, जित्ते म्हे जेठाणियां मौजूद हां ने, जित्ते थे देराणियां चोखी हुबा को जस कोनी ले सको। समझ में आयो थाने? थे सासू जी की नजर के मांयने चुड़ैल और कलेगारण ही, कलेगारण ही रेवो। थांके देराणियां की इत्ती मजाल कोनी कि थे जेठाणियां के रेतां सासू की नजर के मांयने चोखी बण जाओ। समझ में आयो? तो मने आंगणा चमकाबा की जरूरत कोनी। सासू जी तो मारी मुट्ठी में, मैं कांई आंगणा चमकाऊं? पर थे कित्ता ही चमका ल्यो भलाई, जस तो मैं थाने ही कोनी लेबा द्यूं। ए जेठाणियां अपने आप ने समझे कांई है, जित्ती बार आवे तो मारो खून बाळबा वास्ते ही आवे खाली, है। सासू जी मुट्ठी में ही के, पर केर तो सही गी है, सासू ईंके मुट्ठी में ही है। मैं चाहे कित्तो ही करूं, मारी सासू ने मैं चोखी लागूं कद हूं, बीने तो बस आ जेठाणी चोखी लागे। बळबा दो आगा, मारूं तो कोई वे नी काम, बैठ जाऊं मैं। आज तो ई जेठाणी की बातां सुण सुणर मारो तो खायो पियो बळगो, कदी हत्थे लाग जाई ने मारे, बता देऊं ईने मैं सगळो। अरे मम्मी जी, अब थां कांई दुख है? कांई हुयो मम्मी जी, इत्ता लाल पीला कियां हुयोड़ा हो? लाल पीली नहीं हूँ जण कांई करूँ, हैं? आ जेठाणी खून पीवे मारो, हैं? रोज सुबह सुबह आपका घरूं निकळर आ जावे अठे, अर एक दो इयान को टणको नाखर जावे, तो मारी तो आत्मा बळ जावे। ओ, जेठाणी जी हूँ दुखी हुयोड़ा हो मम्मी जी? हाँ, और नी तो कांई, पर थाने कांई ठा के जेठाणियां कित्ती खोड़ीली वे जको, थे तो इकलौती बहू रेगा, हैं? थाने कांई ठा जेठाणियां को दुख कांई वे जको, थांके जेठाणी है कोनी ने, ई वास्ते थाने ठा कोनी पड़्यो। जेठाणी कोनी तो कांई हुयो, सासू तो है। हैं? कांई कियो? नहीं, नहीं, मारे केबा को मतलब इयां है मम्मी जी कि अब दुख तो सगळा की जिंदगी के मायने चाले मम्मी जी। थांकी जिंदगी में भी कोई तकलीफ है तो मांकी जिंदगी में भी कोई तकलीफ है, बे तो सगळा के ही होवे। अरे रेबा द्यो बीनणी सा, रेबा द्यो, इयान की कोई बात कोनी है। थांके के को दुख है, थांके तो आराम ही आराम है। अरे थांका तो किस्मत चोखा है जो थाने इत्ती चोखी सासू मिली है, इत्तो चोखो सासरो मिल्यो है। दुख तो मांके हां, जो इयान की जेठाणियां मिली माने। हैं? थे तो घणा किस्मत आळा हो। इयान की कोई बात कोनी मम्मी जी। पर लारे ने मारे बेटा का किस्मत चोखा कोनी, हाँ, बीने थांके जियान की लुगाई मिली पछे। अरे नहीं नहीं मम्मी जी, आ तो थांकी गलतफहमी है। हैं? हाँ, थांका बेटा की किस्मत तो इत्ती बढ़िया है मम्मी जी, इत्ती बढ़िया है मम्मी जी, कि मने ही जलन हो जा कदे कदे तो बेंकी किस्मत हूँ। हैं? हाँ, सही के मायने मम्मी जी, थांका बेटा की किस्मत तो बहुत तेज है मम्मी जी। थांका बेटा ने तो ना भगवान इत्ता बढ़िया बढ़िया रिश्तेदार दिया है, इत्ता बढ़िया बढ़िया रिश्ता दिया है कि कोई भी बेने देख लेवे ना तो बिन्ने ही जलन हो जा थांका बेटा किस्मत हूँ। थांके बेटा किस्मत तो बहुत तेज है मम्मी जी। कियां? अरे कियां कांई मम्मी जी, अब देखो, थांके बेटा की सासू ने ही देख ल्यो है। अरे मम्मी जी, पूरी देवी है, देवी। हैं, इत्ती चोखी सासू ई दुनिया के मायने मम्मी जी, दियो लेर कांई या थे लालटेन लेर फिरो ने तो ही कोनी लादे। साची के मायने मम्मी जी, इत्ती चोखी सासू मिली है थांका बेटा ने। सोचो बी आदमी की किस्मत कित्ती तेज है मम्मी जी, कित्ती तेज है वास्तव में मम्मी जी। हैं? और थांके बेटा को साळो मम्मी जी, हैं? ओ हो हो, मम्मी जी, साळो नी है, हीरो है, हीरो। साची के मायने मम्मी जी। यो लालटेन तो छोड़ो मम्मी जी, ट्यूबलाइट लेर फिरो ने तो ही इसो सालो कोनी मिले। इत्तो चोखो सालो मिल्यो थांका बेटा ने। सोचो मम्मी जी, कित्ती बढ़िया किस्मत पाई है थांको बेटो। पूछो ही मत मम्मी जी, वास्तव में मने तो जलन होवे थांका बेटा की किस्मत हूँ। अच्छा। और हाँ मम्मी जी, थांका बेटा ने जकी लुगाई मिली है ना, पत्नी, पत्नी है, ओ हो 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 हो, ओ हो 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 हो। अरे मम्मी जी, वा तो पूरो डायमंड है, डायमंड। ओ हो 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 हो, साची के मायने मम्मी जी, इयाण की लुगाई तो थे पूरी दुनिया के मायने दियो, लालटेन, ट्यूबलाइटां, टॉर्चां, बैटरियां सब ले लेर, मरकरियां ले लेर भी ढूंढो ने, तो ही कोनी लादे। इसी लुगाई मिली है थांका बेटा ने। सोचो मम्मी जी, कित्ती बढ़िया किस्मत है थांका बेटा की, बहुत तेज किस्मत है मम्मी जी, बहुत तेज। साची के मायने मम्मी जी, राम जी की गाय वे जिसी लुगाई मिली है थांका बेटा ने। काई कियो थे? पाछा बोलजो तो। और थे केवो के थांका बेटा की किस्मत चोखी कोनी। अरे मम्मी जी, मने तो जलन हुवे थांका बेटा की किस्मत हूँ। किस्मत तो खराब म्हारी ही मम्मी जी। ए सब रिश्ता मने कोनी मिल्या चोखा। ए सब रिश्ता मने चोखा मिल्या होता तो काई केणो म्हारी किस्मत को ई। पर म्हारी किस्मत इतनी तेज कोनी मम्मी जी, थांका बेटा जिसी है। बीने सब बढ़िया रिश्ता मिल्या मम्मी जी, मने कोनी मिल्या, है के मम्मी जी? मम्मी जी, म्हारे केबा को ओ मतलब कोनी हो। म्हारे केबा को मतलब ओ हो कि थांका बेटा की किस्मत चोखी है, म्हारी किस्मत खराब है। हैं? नहीं, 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 म्हारे केबा को मतलब ओ हो कि म्हारी किस्मत खराब है, थांका बेटा की चोखी है। हैं? नहीं, काई मतलब हो मम्मी जी? मैं तो बर्तन धो रहा हूँ मम्मी जी, छोड़ो इन्हें। एक तो बा जेठाणी खून पीर गी, अब म्हारे बहू किसी जेठाणी हूँ कम है जको, आ ई बिस्सी र बिस्सी है। हे भगवान, म्हारा तो किस्मत ही खराब है, इसी जेठाणी र इसी आएगी म्हारे बहू। देवराणी जी। फेर आएगी या जेठाणी? हाँ, मैं तो फेर आएगी। ए, अब काई वास्ते आया हो जेठाणी जी? अब काई है भाई कि ओ म्हारे देवर को और देवराणी को घर है, हैं? तो मैं तो चाहूँ जद आ सकूं, हैं? मने आबा हूँ पहली बताणो थोड़ी पड़ी देवर के घर के मायने, म्हारो मन हुवे जणे ही आ सकूं मैं तो, है ना? हाँ, जेठाणी जी आ तो सको, मैं काई थने मना थोड़ी करूँ, तो मैं तो बस इयां ही पूछे ही। भाई जेठाणी जी हो, आज तो म्हारो पेट घणो दुखे आला। अब काई है देवराणी जी, कि मैं इतनी फूटरी हूँ कि मने देखर तो चोखा चोखा का पेट दुखबा लाग जावे। आ थांकी गलतफहमी है जेठाणी जी। हैं? म्हारे केबा को मतलब है कि थाने देखर कोई म्हारो पेट कोनी दुखे। मने तो इयां लागे कि सुबह मैं बाजरी को कट्टो उठायो, जो कोई धरण पे छूटी, गोलो ओलो टलगो दिखे, मने तो इयां लागे, ई वास्ते दुखे। तो भाई धरण पे छूटी सही कराओ, हैं? पेट के ऊपर इडोनी रखर कोई किलो भर वजन रखाओ, मत्ते ही सही हो जाई। हाँ, हाँ, बी वास्ते काकी सा ने बुलाया हूँ, काकी सा कनूं ही रखाऊं भाई, बाकी तो डर लागे कोई अटीनू बटीनू कोई गलत रख दे, कर दे तो है, लेणा का देणा पड़ जा। काकी सा ने बुलाया हूँ, बे जानकार है, बे कनूं ही रखाऊं। बीनणी ने भेजूं, बीनणी, अटीन आओ, थोड़ा बे काकी सा ने बुला लियाओ, पेट दुखे म्हारो जको गोलो पे छूटी सही करे ज्यूं। अरे भाई बीनणी हो, पछे बुला लीजो थे काकी सा ने, पहली म्हारे चाय बणा द्यो। कोनी भाई देराणी जी, अब देवराणी के घर आई हूँ, चाय तो पी री जाऊं। हाँ, चाय तो पीवो ही थे, हैं, खून ही म्हांका ही बाळो और चाय म्हांके घर पियो। बीनणी बणा द्यो है के चाय। अरे मम्मी जी, बड़ी सासू जी, थे दोनों अठे बैठा हो। बीनणी, पहले जेठाणी जी के चाय बणा द्यो। मम्मी जी, मैं थांके वास्ते और बड़ी सासू जी के वास्ते, दोनों के वास्ते चाय बणाऊं, एकदम बढ़िया। लेकिन बीहूं पहली थां दोनों ने मने एक सवाल को जवाब देणो पड़ी। म्हारे दिमाग में अबार अबार ही आयो, मैं पूछूं मम्मी जी। सवाल? हाँ, देखो मम्मी जी, एक मोटो सारो बाड़ो है, हैं, और बी बाड़ा के मायने मोटा मोटा मगरमच्छ ही मगरमच्छ है। हैं? मगरमच्छ? हाँ, बड़ी सासू जी, मोटा मोटा मगरमच्छ और बे नरा ई सारा। बाळो आगा, मने तो मगरमच्छां हूँ डर घणो लागे भाईयो। हैं, थाने मगरमच्छां हूँ डर लागे? मने तो आज ठा पड़ी वाला। बेजा डर लागे साची। हाँ, मम्मी जी, अब सोचो के थाकी जेठाणी बी मगरमच्छां हूँ भरियोड़ा बाड़ा के मायने पड़गी। साची? हाँ मम्मी जी, मतलब मान ल्यो के थाकी जेठाणी बी मगरमच्छां का बाड़ा के मायने पड़गी। बीनणी, मने तो सोचर ही मजो आएगो। जेठाणी मगरमच्छां का बाड़ा के मायने पड़गी। बीनणी, काई बात करियो थे, मने तो मजो आएगो बीनणी, वाह, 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 जेठाणी मगरमच्छां का बाड़ा के मायने पड़गी। मम्मी जी, अरे बीनणी, आगे कीं मत बोलो, म्हारो तो सोच सोच री जीव मायने पड़गी। ओहो, अरे मम्मी जी, म्हारी बात तो सुनो। आनंद आयगो बीनणी, आनंद आयगो। मैं वो काई पूछ लियो मैं। मम्मी जी, पूरो सवाल तो सुनो। हाँ, जणे ही तो जेठाणी मगरमच्छां का बाड़ा के मायने पड़गी बीनणी। सुणर म्हारा तो काळजा में ठंड पड़गी, ठंड। काई बात करियो बीनणी। मम्मी जी, म्हारी बात सुनो, मम्मी जी, मने सवाल पूरो करवा दो मम्मी जी। अरे जेठाणी जी, काई बात करी है म्हारी बीनणी, वास्तव में बीनणी गजब बात कर दी थे तो आज, जेठाणी मगरमच्छां का बाड़ा के मायने पड़गी। हे भगवान, वो काई पूछ। अरे मम्मी जी, रुको, रुको, रुको। अरे बीनणी, अब तो कीं बोलवा ने बचे कोनी, कीं सो कीं मत बोलो थे, म्हारो तो जीव सोरो होगो बीनणी, जेठाणी मगरमच्छां का बाड़ा के मायने पड़गी। म्हारी बात सुनो, थाकी जेठाणी बी मगरमच्छां ऊं भरियोड़ा बाड़ा के मायने पड़गी, अब थे बिने बारे कियां काढो, ओ पूछणो मने। बताओ थे, अब बी जेठाणी ने बारे कियां काढो? हाँ, बारे कियां काढी मने? अरे बारे काढणी काई वास्ते है? काई वास्ते बारे काढणी? पड़ी रेबा द्यो मायने ही। जेठाणी मगरमच्छां का बाड़ा के मायने पड़गी। मायने पड़ी रेबा द्यो, बारे काढ काई करनो है? बारे काढणो है कोनी आपां के, मायने पड़ी रेबा द्यो। अरे मम्मी जी, इयां काई करो? अरे मम्मी जी, रुक जाओ थे। मने ऊंधा ऊंधा सवाल सूझे। मम्मी जी, म्हारी बात तो सुनो। अरे बीनणी, थे चिंता मत करो, जेठाणी के कीं कोनी बिगड़े बीके मायने, जेठाणी किसी मगरमच्छड़ियां ऊं कम होएगी, हैं? जेठाणी किसी मगरमच्छड़ियां ऊं कम हुए, जरी कम कोनी हुए। ए तो मगरमच्छां ऊं चार कदम आगे हुए, पड़ी रेबा द्यो मायने ही। मम्मी जी, थाकी जेठाणी थाके कन्ने ही बैठी है, सामी देख तो ल्यो। हाँ, मने ध्यान है, म्हारी जेठाणी म्हारे कन्ने ही। कन्ने ही बैठी है। नहीं, नहीं, जेठाणी जी, मैं हंसूं कोनी। भाई, ओ क्यान की बहू आई आपां के, हैं? देखो जेठाणी जी, आ बहू क्यान की बात करे कि जेठाणी मगरमच्छां का बाड़ा के मायने पड़गी, बताओ। नहीं, नहीं, म्हारो मतलब है जेठाणी जी, इयां कियां हो सके? बीनणी, थे म्हारी जेठाणी ने मगरमच्छां का बाड़ा में पटक दी। नहीं, जेठाणी जी, मैं इयां के, मैं बारे काढूं जेठाणी जी थाने। नहीं, नहीं, मैं बारे काढूं। इयां कियां करो, हैं? म्हारी जेठाणी ने कोई मगरमच्छां का बाड़ा के मायने थोड़ी पटकवा देऊं मैं थाने, हैं? नहीं जेठाणी जी, मैं बारे काढूं। पर अबार तो म्हारो पेट दुखे जेठाणी जी। पछे बारे काढूं। मायने पड़े रे थे बात। बड़ी सासू जी, म्हारी कीं गलती कोनी, मैं तो सवाल पूछ्यो खाली। जेठाणी जी, थे रीसां मत बळो, चाय बणवा द्यूं कीं थाने जेठाणी जी, हैं? मगरमच्छां बाड़ा में पड़्या हो तो चाय तो पी ल्यो तो, हैं? चाय बणवा द्यूं थाने, हैं? अरे जेठाणी जी, से जाओ। अरे जेठाणी जी। मम्मी जी, थाका जेठाणी जी तो थाकूं नाराज होगा। जेठाणी मगरमच्छां का बाड़ा में पड़ गई। हे भगवान। मम्मी जी, मैं तो काकी सा ने बुलावा ने जाऊं। थाको गोळो पैचूटी सही कराणो है ना, बुलार लेर आऊं मम्मी जी। थे ही बताओ, जेठाणी मगरमच्छां का बाड़ा में पड़ गई है, पाछी केने काढणी है?